बाकी शालिग्राम चाचा अच्छा बात कहनी। अब हम लड़वैया बनी ते लड़वैया जो निमल लड़ से बिना भी बार तो हमने के रही कब अब तो लोग चटनी चाहता। अब बेटी के बियाह बा उन्हें बर कटाए जाता तो गीत कौन बजता धीरे धीरे ढील दो अकुदारी जनी छील दो अकुदारी ले छील दो। अरे तो ना तो वहां होई ना गुजारा बड़ी लयदार हवे हम का कहनी हे ठार के धरती के लयदार एने के जनता के श्रोता में का कमी बा का एने के श्रोता बबलू भैया ई देखे आवेले कि अभी ले भौसल किनारो मोछाई हम आई हम ना हम तो दाऊ घाट जाना तनी पेशवा के अनुपमा के कहे के बा हम तो मैं दाऊ घाट जाना तनी हम तो सलाई रिंच होई कहीं फिट हो जाई तू स्कॉर्पियो के 12 नंबर के रिंच बनत रे खाली एक साइड के बैटरी में तनी सगरे हो जा ना तो हवा होई ना गुजरवा हो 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 ना तो हवा होई ना गुजरवा यारवा पति अशोक मिश्रा विनय मिश्रा गोलू राजा अनुपमा भी धीरे धीरे सीख जाए काहे से कि जानते हो अनुपमा शालिग्राम चाचा बड़की लैदा कलाकार औरी का लबर लबर पर जनी पिया हवा के पहिले हो बाड़ू कुआर ऐसा कौन जना हामी पढ़ले हो शालिग्राम चाचा कहले हम कि अभी गीत भइल है ना हां जी ई गीत अध्यात्म से जुड़ल है जना कहले हम कि सही बात तो करके जानता अनुपमा बबलू भैया का कहल जाला बारात के प्रोग्राम हम बड़ी झेले के पड़ेला वो करे के कहल जाला सही बात कहतनी वो करे के कहल जाला ई त शालिग्राम चाचा बाड़न हरेंद्र चाचा रही तो औरी रंग हो जाए आज कोई से रहू ओहो हो हो हनुमानो पठवा के मारा अरे कोई से रहू बरवा के ऊपरवा आया रवा पति कुछ कहो खेले में मन तबे लागेला न जब हम शतक के फेरा में रही तो तू कम से कम 60 रन बनाव अब हम अकेले कितना शतक मारो जब कहले बारे मर्द करे के कह जले जे चैलेंज के स्वीकार करे तो तू कुछ कहो हाँ अच्छा बबलू भैया की फरमाइश कर दे अरे वो निमन कि एगो से दूरी एगो बाटे मजबूरी वाह वाह मजबूरी सच कही दोनों बाटे जरूरी मजबूरी कैसे कही के कजा से मन भरला ए गोलू भैया ए भैया
ए गोलू भैया अरे बोला अनुपमा भैया चले के पीरो कथी शिकायत कौन जाते अरे पीरो में कथी शिकायत जानते रहनु आज परशुराम जयंती है। सुनिए गंगूबाई का सीन भूल गए हैं